उसका आवाज थू हूँ सुन के गांव वाले आजो अपन दरवाजा कस के बंद कर लेथें। टोनही तो मर गे, पर ओकर घुघवा आज भी जिंदा हवय अउ अनहोनी के संकेत देवत हवय। बरसों बीत गीस, सुगनी के मउत ला अब 25 बरस हो गीस रहिस, फेर भी घुरवा छोटकुन गांव के मनखे मन आज तक ओ रात ला भुला नइ पाइन। ओ रात जब आसमान फाट गीस रहिस, अउ सुगनी के घुघवा कड़क के आकाश म उड़ गीस रहिस। ओ दिन के बाद गांव म कई अनहोनी होइस, कभू मवेशी बिना कारण मर गीस, कभू कोई लइका बिना बताए गुम हो गीस। लोगन मन कहिन, सुगनी मर गीस, पर ओकर घुघवा जिंदा हवय। वो साल बरसात नइ आय रहिस, खेत सूख गीस, नदी म पानी घट गीस, लोगन मन के चेहरा म चिंता के रेखा जम गीस। बुजुर्ग मन कहिन, अइसने सूखा तब पड़िस जब सुगनी मरे रहिस। गांव के बीच रहिस गिरधर, जेन ओ बखत सुगनी के खिलाफ सबले आगे रहिस। अब वो बूढ़ा हो गीस रहिस, पर मन म अब घोर पछतावा रहिस। वो रात-रात भर जगथे अउ कहत रहिस, मैं गलत कर डारेंव। सुगनी के साथ अन्याय हो गीस रहिस। ओकर बेटा रमेश जवान, सुघघर अउ पढ़े लिखे रहिस। रमेश अपने बाप के गोठ म हंसथे, बाबा, ये सब जमाना पुराना गोठ हवय, अब टोन, घुघवा, डायन नइ होथे। गिरधर चुपचाप देखथे, पर भीतर ले डरथे। ओकर मन म आवाज उठथे, रमेश नइ जानय, जेन डर म मैं रहेंव, ओ डर जिंदा हवय। एक रात जब बरसात के बादर गरज गीस, बिजली कड़कत रहिस, रमेश अपन साथी ननकू ला कहिस, चल न रे, सुगनी के घर तक जाबो। देखन चाहथौं, वो घर अब का हाल म हवय। ननकू पहले तो मना करिस, नइ रे रमेश, ओ घर म मत जा, ओहा हवे सुगनी के साया। रमेश हंस के कहिस, साया फाया कुछ नइ होथे, चल देख लेबो। रात के आधा बेरा, दू लइका टॉर्च लेके जंगल पार करत सुगनी के पुराना घर पहुंच गें। ओ घर अब झाड़ी मन घेर गीस रहिस, दीवार फूट गीस, छत टपक रहिस, अउ हवा म सड़ी चीज के गंध फैल रहिस। रमेश दरवाजा धकेले, आवाज आई कर्क कर्क, अउ दरवाजा धीरे खुलिस। अंदर गाढ़ अंधियार, दीवार म मकड़ी के जाल, अउ कोना म जली अगरबत्ती के बूंदी गंध। ननकू धीरे बोले, रमेश, मोला डर लगत हवय, चल निकल जा। रमेश कहिस, डर काबर, देख त कुछो नइ हवय। ओमन टॉर्च के रोशनी डारिन, त दीवार म तीन लाल निशान दिखिन, जसने कोनो नाखून ले खरोंच के बनाइस होवय। रमेश हंसत कहिस, पुराना पेंट होही रे। ननकू कहिस, नइ रे, ए तो खून जइसने चमकत हवय। अचानक छत ले आवाज आई, टक, टक, टक। रमेश ऊपर टॉर्च डारिस, अउ ओमन देखिन एक बड़का काला घुघवा, आंख लाल अंगारा, पंख फैलाए बइठे रहिस। हवा जइसने थम गीस, आसमान म बिजली चमकिस, अउ वो घुघवा के साया दीवार ले लटक गीस, जसने ओ घर जिंदा हो गीस होवय। घुघवा धीरे-धीरे बोलिस, सुगनी। सुगनी। ननकू के गला सूख गीस, ओकर पैर कांपत रहिस। रमेश के माथा म पसीना छलक गीस, फेर भी वो बोलिस, कौन हवस तैं? घुघवा ओकर तरफ देख के फड़फड़ाइस अउ एक झटके म उड़ के रमेश के माथा ऊपर आके बइठ गीस। रमेश चीख उठिस, ओकर माथा ले खून टपकिस अउ ओ घुघवा के पंख म लाल रंग चमक गीस। ननकू चिल्लात भाग गीस गांव की ओर। दूसर दिन लोगन मन रमेश ला घर के अंदर जमीन म पाए, आंख खुला, पर आवाज नइ। ओकर माथा म तीन गहरा निशान रहिस। गिरधर चिल्ला उठिस, मोर लइका ला सुगनी के घुघवा पकड़ ले हवय। बैगा बुलाए गीस। बैगा ओकर माथा देख के कहिस, ये तो घुघवा के नाखून के निशान हवय, अब ए शरीर म आत्मा नइ, सुगनी के साया बस गीस हवय। ओ दिन से रमेश बदल गीस। दिन म चुप रहिस, रात म छत ऊपर बइठे रहिस। कई लोग कहिन ओला छत म पंख फड़फड़ावत देखे हवं। ओकरे आँख लाल चमकत रहिस अउ ओ कहत रहिस, "सुगनी मोला बुलाथे। ओ बुलाथे।" गांव के बैगा अउ बुजुर्ग मिलके हवन करिन, पूरा गांव जुट गीस, हनुमान चालीसा गूंज गीस अउ घुघवा के नाम जप शुरू हो गीस। ढोल नगाड़ा बजत रहिस अउ रमेश के आँख ले लाल रोशनी फूटत रहिस। हवा तेज हो गीस, आसमान फटत रहिस। अचानक घुघवा फेर आइस, ओकर पंख बइले जइसने फैल गीस अउ वो सुगनी के पुराना घर के ऊपर बइठ गीस। ओकर आवाज गूंजिस, "मोर रक्त अधूरा रहि गे रहिस, अब पूरा होही।" गांव वाले लोगन मन गोबर अउ लस्सी छिड़किस, बैगा जप करत रहिस अउ रमेश जोर ले चीख उठिस, "तैं मोला छोड़ दे सुगनी, मंय तोर घर नइ तोड़े हंव।" पर ओकर आवाज अब रमेश के नइ रहिस, वो आवाज सुगनी के लगत रहिस। ओकर हंसी गूंजत रहिस, "तैं मोला झूठी कहे रहेस, अब देख मंय काबर मरेंव।" बिजुरी चमकिस, आसमान गरज गीस, अउ घुघवा एक झटके म गायब हो गीस। रमेश जमीन म गिर परिस, ओकर देह ठंडा पड़ गीस। ओ दिन गांव म सन्नाटा छा गीस, गिरधर के आंख ले आंसू बहत रहिस, अउ ओ बोलत रहिस, "सुगनी, अब मोला माफ कर दे।" ओ रात के बाद, जब-जब बरसात के पहिली बूंद गिरे, गांव वाले मन कहथे, "घुघवा फेर उतर आय हवय।" कुछ लोग कहथे के ओ घुघवा अब रमेश बन गीस हवे, अउ सुगनी ओकर आत्मा बन के ओके उड़ाथे। कई साल बीत गीस, फेर भी घुरवा छोटकुन गांव म रात के बेरा कोई बाहिर नइ निकलय। बूढ़ा मन कहथे, बरसात के रात जब हवा रुक जाथे अउ आसमान चमकथे, तो ओ घुघवा गांव ऊपर मंडराथे, ओकर आंख लाल अंगारा जइसने चमकथे, अउ ओ धीरे कहथे, "सुगनी, रमेश, मोर परछाई अभी बांचे हवे।" कहा जाथे, अब घुघवा अकेला नइ, वो अपन साथ सुगनी के आत्मा ला लेके गांव म घूमथे। ओमन जेन घर म अंधियार घुसथे, ओ घर म अगले दिन कोई न कोई अनहोनी जरूर होथे। मवेशी मर जाथे, चूल्हा ठंडा पड़ जाथे, अउ हवा म फिर ओ पुराना गंध उठथे, माटी, धूप अउ सुगनी के रक्त के बूंद जइसने गंध। बुढ़वा गिरधर मर गीस, पर मउत के पहले ओ कहिस रहिस, "ए आत्मा अब कभू नइ मरे," काबर ओकर साधना अधूरा रहि गे रहिस। जब तक बरसात रही, तब तक घुघवा के परछाई रही। आज तक बरसात के पहिली गड़गड़ाहट म लोग दरवाजा कस के बंद कर लेथें अउ बइठ जाथें चूल्हा बुझा के। काबर हवा म आवाज गूंजथे, "सुगनी, रमेश, मंय अबो जिंदा हंव," अउ आसमान म बड़का काला साया उड़त दिखथे, जसने पूरा गांव फेर अंधियार म डूब जाथे।